जा लाश पिया कॾहिं तुंहिंजो फिदो बूट ॾिसां त पुछां ख़तरनाक नौजवान था ॻाल्हियूं त तव्हां लखनि लखनि जहिड़ियूं था कयो पोइ माण्हू छो चवंदा कि नाकाम आहे नाकारा चवनि सड़न था माण्हू असां खां सड़न था छो जो मां ठहियल ठुकियल एक्टर ऐं एक्टर खे हिते माण्हू सड़ंदा किथे काथे इन करे माण्हू सड़न था ॿुध हवाल ॿुध न जा छा आहे जो सभु माण्हू असांजे सड़न था सफ़ा जो कोयला थी विया आहिनि छा चवंदा आहिनि थर जो कोयलो बि अचियो आहे माण्हू एॾा कारा थी विया आहिनि एॾा माण्हू असां ते सड़न था रुॻो तूं ई असां ते ठरी ऐं असांजे भाटे ते मरी थी हा हा मां छो न करां आख़िर तव्हां मुंहिंजा थियण वारा सोरा पकी त नथी ये घर ठहर भी रही नींदा आहिनि अरे दरअसल ॻाल्हि आहे कहिड़ी त आशिक़ जेके आहिनि हा आशिक़ मजबूर सफ़ा अॼु असांजे दौर में आशिक़ स्कूल जे टेम जो इंतज़ारु कंदा त केॾी महिल मोकल थी थिए त रोड सां नासूं हणूं हाणे वरी आशिक़ तरक़ी कई आहे तरक़ी बि अहिड़ी तरक़ी जो ॿुधाईंदो मां ढाण खणी पई अॼुकल्ह जंहिं ॾींहुं घिटी में राति जो अधु राति जो 12 बजे 1 बजे आशिक़ हेलो इज़ी रोड पहुती असां हिन मोबाइल जॾहिं हैंडफ्री आई आहे न बुढ़ा असांजे माइंड रवा पाइण शुरू कयो हैंडफ्री लिखे की हा अॼु रवनि जो रवाजु हाणे आयो अथई वरी छा थो थिए कहिड़ो रोड सां ॾिसेनि मोबाइल ते लॻा पिया आहिनि हाय जानी हा ट्रक चढ़ी वञ बुरो वरी छा थियो अञा आशिक़ जी ॻाल्हि ॿुधो रेल जे बंदि सां वञनि था ॻाल्हाए ट्रेन चढ़ी वियो रोज़ आशिक़ कयो आहे जीअं त ॿुध न दुनिया तरक़ी कई असां आशिक़ अॼु बि मोचड़नि में पादर माना त तव्हां सां वॾी वेदन आहे वॾो प्रेम आहे तव्हां सां वॾी ॻाल्हि सां वॾी वेदन आहे सॼे मुल्क में